श्री हनुमाद रक्षा स्तोत्रम् श्री गणेशाय नमः। प्रणम्य श्री गणेशं च श्रीरामं मारुतिं तथा रक्षामि मां पठेत् प्राज्ञः श्रद्धा भक्ति समान्वितः। शिरो मे हनुमान् पातु भालं पवन नन्दनः। आञ्जनेयो दृशो पातु रामचन्द्र प्रिया श्रुतिः। घ्राणं पातु महावीरो मूकां लक्ष्मण प्राणदः। जिह्वां मनोजवः पातु कंठं पातु जितेन्द्रियः। स्कन्धो महाबली पातु भुजो सङ्कटमोचनः। करो विश्वाम्भरः पातु हृदयं सर्वशक्तिमान्। मध्यं पातु महातेजः नाभिं सागरलङ्घनः। रामदूतः कटी पातु शक्तिनी राक्षसेन्द्रजित्। उरुपुच्छा बलः पातु भीमागर्वापहारकः। जानुनी श्रीपदः पातु जङ्घे लङ्काप्रदाहकः। पादो श्रीराम भक्तश्च सूर्यमण्डलभक्षकः। हनुमान् पातु मे कायं मकरध्वजा जन्मदः। एतां रुद्रबलोपेतां रक्षामि यः सुकृती पठेत्। सा दीर्घायु सुखी पुत्री बलवान् बुद्धिमान् भवेत्। इति श्री हनुमाद रक्षा स्तोत्रम् सम्पूर्णम्। ओम।